गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। हमारे ही नाम चले जिला जवार में, करे सलाम लोग जब चली हम थार में। हमारे ही नाम चले जिला जवार में, करे सलाम लोग जब चली हम थार में। काटा राइफल के बात न कर, अरे ओकरे एजेंसी हो। तोरा घरे में घुसी के गोली मारब, हथियार लाइसेंसी हो। तोरा घरे में घुसी के गोली मारब, हथियार लाइसेंसी हो। बड़ बड़ नेता प्रशासन तोरे लगावे आसन। क्षण भर के खेला खत्म करी रे, ज्यादा न सुनिल भाषण। हमरे ही ग्रुप में भर्ती हो जो, अभी चलत वैकेंसी हो। तोरा घरे में घुसी के गोली मारब, हथियार लाइसेंसी हो। तोरा घरे में घुसी के गोली मारब, हथियार लाइसेंसी हो। अमित प्रेमी के नामे हर जगह आई तोरा कामे। गुरमी से जे अझुरैबे, खत्म कर दी कामे। पैसा रुपया के ढेर लग जाई, बहुते करेंसी हो। तोरा घरे में घुसी के गोली मारब, हथियार लाइसेंसी हो। तोरा घरे में घुसी के गोली मारब, हथियार लाइसेंसी हो।